भाई जी फिल्म कैसा लगा आपको? हाँ खेसारी जी बढ़िया है, काजल राघवानी बढ़िया बढ़िया। कैसा हुआ फिल्म चाचा? फिल्म कैसा लगा जी बताओ बा? हाँ खेसारी लाल यादव बढ़िया बा, काजल राघवानी ठीक बा है ना? हाँ ठीक बा बढ़िया। कैसन बा फिल्म चाची? दोबारा देखबो कि ना? हाँ बढ़िया बा, देखबो दोबारा? चलो बढ़िया बा। आइटम सॉन्ग केकरा केकरा अच्छा लगल? आइटम लगल कि ना? हाँ बढ़िया, दोबारा देखबो जी? हाँ फिल्म ठीक है। कैसन बा फिल्म? हाँ भाई फिल्म ठीक है बढ़िया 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 बढ़िया। कैसन बा चाचा फिल्म? फिल्म कैसन बा? बढ़िया बा, दोबारा देखबो? काजल राघवानी बढ़िया बा कि ना? बढ़िया चला वाह वाह वाह। कैसन बचा फिल्म? दोबारा देखबो कि ना? काजल राघवानी खेसारी जी बढ़िया, एक्टिंग बढ़िया बा। हाँ कैसन बा फिल्म जा? बढ़िया वाह। कैसन बचा फिल्म? साधारण ठीक बा, बढ़िया बा फिल्म एकदम फर्स्ट क्लास। लिट्टी चोखा बढ़िया बा बढ़िया बढ़िया। लिट्टी चोखा कैसन बा फिल्म था? ठीक हिट बा एकदम बढ़िया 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 हिट बा। चला बा कैसन बा फिल्म चाचा? हाँ दोबारा देखबो कि ना?